कोड़ी प्राम हो जुग जुग जिए तुलना भगवनवा का भाग जागल हो जेके कहल जाला बरही प्रमोद भाई बतौलन है कि मेहरारून के होला त ई कुल होला लेकिन मेहरारून का दर्द मर्द कभी ना समझे हो अब एक ईटा बांध जाए त निहुर जाए लो 9 महीना के बतिया छोड़ दे मतारी होली कि अपने बेटा के या बेटी के 9 महीना अपने उदर में पालली और 9 महीना लेके ढोली कौना कष्ट सह के मतारी का करेजा भैया कितना बड़ा होला कि पेट में अपने लेके 9 महीना घूमेली लेकिन कहना हो अखिया तो हवे जजना बूझी के अखिया हम माई के हो अखिया तो हवे लेकिन वो समय लोग केहू ना चिन्ह पावेला जब जस लड़का सयान होला तस होकर चेहरा फरियाद जला के बाप के पड़ल की मतारी के पड़ल हो ननद भौजाई अपने मजाक कर लगी हो ननद कही के भौजी तोरे भैया के पड़ल हो तो भौजाई सीढ़ी से कही कि हाँ भैया के ना पड़ल हमरे भैया के पड़ल हो लेकिन पेवर देसी सोहर मेहरारू गावली रजनी दीदी जौने के कहल जाला ठेठ भाषा में गांव के वही मेहरारू हमनियो धरती में बनी जा हमनियो को वही बड़ी लेकिन गांव के मेहरारू गावली जब लड़का हो जाला तो कुल मजाक वाली गाना गावली का गावल भैया चैनल वाले को मत चढ़िया हमार सो जो नए का लाइन बढ़िया चढ़ा दिया अब मास्टर मेहरारू के जस पीरा होला तस कलैया कुल मारे कहल गल कैसे मेहरारू का बोली पहले मेहरारू के रमेश भैया गांव के बात छोड़ी घरवा में केहू ना जाने के कौने के लड़का होता कौने के होए के अब तो पूरा गांव ना पूरा जिला जान जाता कि फलनवा के लड़का होता है एम्बुलेंस से जाते हैं लेकिन बतावल गल पहले के मेहरारू कहे का कहे कि अरे ललना भइले मशीनी के जोर ये नई चीज है कौन चीज ना लगत मशीन में तो मशीन बने बतावल गल कि अरे ललना भइले मशीनी के जोर जिए जागे हो जितना विटामिन चीज सेव संतरा भकर भकर ले जाइए
सासू जी आवे देवता मननी के जब पोता के बड़े दुलरावलिन त लाखों देवी देवतन के मनौती मानलिन कि हमार लाल जी हम जगी हम त ए मतारी तो के नरियल चुनरी चढ़ाई हमार लाल बढ़िया से पढ़ लिख के कुछ बन जाइए तो तोरा दरबार में दर्शन करे आई हम उन्नत को देख ले एहलिया बतावल गल सासू जी आवे देवता मननी के सासू जी आवे देवता मननी के अरे पियरी देवे परहिए के बाद जी जागे हो तो कहले के पियरी देवे बरहिया के बाद जब हमारे बरही बीत जाए तो अपने सास के पियरी पहना दे कहलस की पियरी देवे बरहिया के बाद दिए जाके होला कहना है अरे ललना भइले मसीनी पे झोर दिए जागे हो ननदी जी आवे अपना किसन के जौना मेहरारू के लड़का भलो पतहू के गुरुजी तोहरा बहू जी के उ बहू जी कहलिन के नंदी जी आवे अपटन किसन के जो लड़कन के पहले बुकवा लगे अब तेल लगा उसास पतो अपना ननद के कहो नंदी जी आवे अपटन किसन के ननदी जी आवे अपटन किसन के अरे कंगना देवे परहिए के बाद दिए जागे हो अरे ललना भइले मदीनी के जोर दिए जागे हो अरे गोतनी जी आवे अरे गोतनी जी आवे सोहरी कवनी के गोतनी जी आवे सोहरी कवनी के सिखौरा देवे परहिए के बाद दिए जागे हो बाबू हो बतावल गल रमेश भैया जब मेहरारून के लड़का हो जाला तो पीपर का पहले सिठौरा बनाला मेथी और पीपर का काहे बदे अब पूरा न बताइए जौना मेहरारून के पीपर और मेथी का सिठौरा गुड़ का बांध के दे जाला तो अपने बच्चा के बढ़िया से छाती पिया सकली एहलिया बतावल गल जब बरही बीत जाला तो मसाला डाल के काजू बादाम देसी घी 2-4 लीटर डाल के कुलबान देन में रारू खा के फूल जे कुल कहे कि देखा लगा तो सिठौरा के सूट कई गल एहलिया बतावल गल गोतनी जी आवे सोहर गवन के सिठौरा देवे बरहिए के बाद जिए जाके हो लाल आवा जेठानी जी आवे कजरा लगनी के
लेकिन जब मेहरारून के पीर वाला प्रमोद भाई तू दर्द एक मौत होले, वो दर्द एक मौत होले, भले से मौत हो जा बढ़िया है, लेकिन वो दर्द हम अपना भौजी के देखले रही बा। ये उल्टनिया दौड़त वाली हमको ले जा रहा, अब हमके जाए दब बरे। लेकिन कहना हो जब पीर आवा तो मेहरा रुगाओ, वो अपना दर्द बताओ थे अपना पड़ोसी से। दैया पहली पीर जब आई लेकिन कहना हो दैया पहली